अंधी अंधा मन कहें अपन बेटा सरवन कुमार ला, "बेटा सरवन कुमार, हमर ये जीवन, हमर ये तन के अब आखिरी होने वाला हे बेटा, चल हमला तैं तीरथ करा दे, चारों धाम के दर्शन करा दे, देवी देवता के दर्शन करा दे। हमर जीवन के नइ तो कोनो ठिकाना नइ हे, कोन दिन का हो जही बेटा, एला हम नइ जान सकन। चल हमला तैं जल्दी ले चा सरवन कुमार।" एतका बात ला सुनथे सरवन कुमार, अपन माता पिता ला तीरथ घुमाए बर कांवर बनाथे, कांवर। अउ अंधी अंधा मन कहे, "बेटा, अब तैं देरी झन कर सरवन कुमार, हमर समय के कोनो ठिकाना नइ हे बेटा, हमला तैं जल्दी ले चल, जल्दी ले चल।" त अंधी अंधा मन का कहे अपन बेटा सरवन कुमार ला, "तीरथ घूमे के मोला साध लागे बेटा मोर, तीरथ घूमे के मोला साध लागे गा। सरवन कुमार, जल्दी ले चल बेटा, तैं जल्दी ले चल।" तीरथ घूमे के मोला साध लागे बेटा मोर, तीरथ घूमे के मोला साध लागे गा। तीरथ घूमे के मोला साध लागे बेटा मोर, तीरथ घूमे के मोला साध लागे गा। बेटा सरवन कुमार, तहीं हमर पैर अस बेटा, तहीं हमर आँखी अस। तोर बिगर तो हम एक पल नइ रेंग सकन बेटा। चल हमला तैं जल्दी ले चल। तीरथ घूमे के मोला साध लागे बेटा मोर, तीरथ घूमे के मोला साध लागे गा। अब सरवन कुमार ही एक पार अंधी ला, एक पार अंधा ला बइठा के कांवर म अब तीरथ घुमाए बर चलत हे भइया। तीरथ घूमे के मोला साध लागे बेटा मोर, तीरथ घूमे के मोला साध लागे गा। है गा मोर सरवन लाला, तीरथ घूमे के मोला साध लागे गा। है गा मोर सरवन बेटा, तीरथ घूमे के मोला साध लागे गा। तीरथ घूमे के मोला साध लागे बेटा मोर, तीरथ घूमे के मोला साध लागे गा। तीरथ घूमे के मोला साध लागे बेटा सरवन, तीरथ घूमे के मोला साध लागे गा। है गा मोर सरवन लाला, तीरथ घूमे के मोला साध लागे गा। है गा मोर सरवन बेटा, तीरथ घूमे के मोला साध लागे गा। बेटा सरवन कुमार, पहिली हमला चल कांसीपुरी ले चल बेटा, हमला कांसीपुरी के पहिली दर्शन करा। पहिली हम जाथन बेटा कांसीपुरी मा गा, दूसर म बदरी के धाम बेटा। सरवन कुमार, पहिली कांसीपुरी ले चल बेटा, ओकर बाद फिर हमला बद्रीनाथ ले जाबे, बद्रीनाथ के दर्शन कराबे। पहिली हम जाथन बेटा कांसीपुरी मा गा, दूसर म बदरी के लाला काशीपुरी मा गा, दूसर मा बदेर के धाम बेटा। हाय गा मोर सरवन बेटा, तीरथ घूमे के मोला साध लागे गा। हाय गा मोर सरवन लाला, तीरथ घूमे के मोला साध लागे गा। बेटा सरवन कुमार, धन्य बेटा, कि आज हमला तैं काशीपुरी अउ बद्रीनाथ के दर्शन कराए, हमर चोला धन्य होगे बेटा। हमर एक अउ आशा हे सरवन कुमार, चल हमला गंगा सागर ले चल, गंगा सागर के अउ दर्शन करा दे बेटा। ओही मेर ले हमर आखिरी, तहाँ पे लहुट के घर आबो। तीसर मा जाथन बेटा गंगा सागर मा गा, कट जाही जनम दिन के पाप बेटा। सरवन कुमार, जब गंगा सागर म जाके डुबकी लगाबो, स्नान करबो, उहें हमर जनम दिन के पाप ह धोआही बेटा। चल गंगा सागर ले चल। तीसर मा जाथन लाला गंगा सागर मा गा, कट जाही जनम दिन के पाप बेटा। बेटा सरवन कुमार, तैं तो गंगा सागर घलो म स्नान करवाए बेटा। हमर चोला ल तैं उद्धार करे, हमर चोला ल तैं तरा दिए अंधी अंधा के सरवन कुमार। वो तो कहे गे हे सरवन कुमार कि जेन ह अपन माता पिता के सेवा करथे, वो जरूर भगवान के सेवा कर लेथे। त आज तैं माता पिता के सेवा करके तैं भगवान ला प्राप्ति कर लिए सरवन कुमार। हम तोला का देई बेटा, तैं तो सब कुछ पागे, तैं तो सब कुछ पागे। काबर? माता पिता के सेवा करे हस। भूखा बर भोजन बेटा, प्यासा बर पानी गा, अंधेरा ला रस्ता बताए बेटा। आज अंधी अंधा ला तैं कांवर म बोह के चारों ओर घुमा दिए बेटा, चारों ओर के देवी देवता के दर्शन करा दिए। अई तो माता पिता के सेवा ए सरवन कुमार। हम तोला का देई बेटा, तैं तो भगवान प्राप्ति कर लिए। भूखा बर भोजन बेटा, प्यासा बर पानी गा, अंधेरा ला तीरथ कराए बेटा। ऐ गा मोर सरवन लाला, अंधेरा ला तीरथ कराए बेटा। ऐ गा मोर सरवन बेटा, अंधेरा ला रस्ता बताए बेटा। तीरथ घूमे के मोला साध लागे बेटा मोर, तीरथ घूमे के मोला साध लागे गा। तीरथ घूमे के मोला साध लागे बेटा।